बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। दोस्तों आ साढ़े कोल एक छोटी सारी फ्रिज है, लाइट दी ऑन होई हुई है ते कूलिंग कोई नहीं कर रही। हम चेक करते हैं बाकी फॉल्ट है, पिछ मोटर भी चेक करते, मोटर साडी जिहड़ी है ना कोई नहीं चल रही, मोटर ऑफ हुई हुई है, बिजली आ रही है चल कोई नहीं रही। पिछे जो प्लग लाया हुआ हूँ असीं इहदी थर्मोस्टेट चेक करते हैं। थर्मोस्टेट खोलन तो पहले दस जेह्ड़ा ना प्लग वो बाहर कड्ढ देवें ते बिजली दी जेह्ड़ी कट ऑफ करनी है। जदों भी काम करना पहले इसदा प्लग जेह्ड़ा ना बाहर कड्ढ लैना पहले। हुण बिजली असीं जेह्ड़ी बंद कर दित्ती है, इसदी लाइट साडी जेह्ड़ी बुझ गई है। हुण असीं थर्मोस्टेट खोलदे हैं। थर्मोस्टेट खोलण वास्ते पहले आ दो पेज जेह्ड़े लग्गे होन आ खोलना, एक दरम्यान च लगो उस भी खोलना ते इसदा स्पीड वाला बटन है, उन्हें फुल स्पीड तक कीता 7 नंबर ते 6.5 ते फिर भी कूलिंग कोई नहीं कर रही। मोटर साडी जेह्ड़ी स्टार्ट होई नहीं। हुण असीं खोल रहे हैं। जी आ जेह्ड़े पेज लगे हुए खोल रहे हैं। इत्थे इसदी थर्मोस्टेट की कैपरी जाक लगी है, वो सिरा इसदा ठंडा होंदा ते साडी कट ऑफ होंदी है। फ्रिज साडी जेह्ड़ी टैंपरेचर पूरा करके तो बंद हो जाती है। असीं खोल लिया। बटन भी दसी उत्तों उतार लेने हैं। बटन उतारन वास्ते तो एक पेचकस चाहिए, पेचकस थल्ले दे के ते उत्ता तो उठाना होंदा। आ नट खोल लेंगे हैं। नट खोलना ते साडी जेह्ड़ी थर्मोस्टेट दूसरी साइड ते बाहर आ जाएगी। इसमें तारा ने बटन दिता आ रहा, बटन ते आ रही है काला कलर जेड़ा ना एक पिछों आ रही है ना, बटन फेर के ते फिर बल्ब ते जा रही है। नीली जेड़ी डायरेक्ट बल्ब ते आ रही है ते सबज कलर जेड़ा ना सबज ते पीला आ इस दायरा ते लगा हुआ। ब्राउन जेड़ी तार है ना पिछों मेन इसदी आ रही है। काला कलर जेड़ा बैक मोटर ते जा रहा है। 3 नंबर तो फिर बटन ते जा रही है। तारा होंदियां सारियां असीं उतार के ते इसनूं बाहर कढ लेंगे हैं। आ जेह्ड़ी असीं बाहर कढ दित्ती है, नवीं इसदी जगह जेह्ड़ी है ना लैने आ। इसदे नंबर लिखे होंदे न उत्ते। थर्मोस्टेट असीं फिट करन लगे हैं। इसदा पॉइंट नंबर आ 6-3। इसदा दूसरा 4-6 नाल रथे।
ਹੁਣ ਫਿਟਿੰਗ ਕਰਨ ਲੱਗੇ ਅਸੀਂ ਇਸ ਦੀ ਥਰਮੋਸਟੇਟ ਦੀ। ਇਹਦੇ ਦਰਮਿਆਨ 'ਚ ਜਿਹੜੀ ਇਹਨੇ ਫਿੱਟ ਕਰਨੀ ਹੈ, ਤੇ ਫਿਰ ਪੇਜ ਜਿਹੜਾ ਭਰਾ ਰੱਖ ਕੇ ਨਾ ਉੱਤੋਂ ਪੇਜ ਟਾਈਟ ਕਰ ਦੇਣਾ। ਆਹ ਇਹਦਾ ਥਰਮੋਸਟੇਟ ਚੇਂਜ ਕਰਨ ਦਾ ਤਰੀਕੇਕਾਰ ਹੈ। ਆਹ 3 ਨੰਬਰ ਤੇ ਸਿਲਾਈ ਹੈ ਬਲਬ ਦੀ। ਨੰਬਰ ਤੇ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਲੱਗੀ ਉਹ ਕਾਲੇ ਕਲਰ ਦੀ ਕੰਪਰੈਸਰ ਤੇ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਆਹ ਇਸਦੀ ਬਰਾਊਨ ਕਲਰ ਜਿਹੜਾ ਪਿੱਛੇ ਮੇਨ ਆ ਰਹੀ ਹੈ, ਆਹ ਇਸ ਦਾ ਰੱਥਾ ਲੱਗ ਰਿਹਾ ਬਾਡੀ ਨਾਲ। ਫਿਰ ਇਸ ਕਵਰ 'ਚ ਰੱਖਣਾ, ਦੂਸਰੀ ਸਾਈਡ ਤੇ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇਸ ਤੇ ਨਟ ਲਾ ਦੇਣਾ। ਤਾਰਾਂ ਦਰਮਿਆਨ 'ਚ ਫੋਲਡ ਕਰ ਦੇਣੀ ਜੇ, ਲਵਾਈ ਦੇਣਾ ਪੇਚ ਤੇ ਅੱਗੇ ਨਾ ਆਈ ਤਾਰ। ਜੇ ਤਾਰ ਪੇਚ ਥੱਲੇ ਆ ਜਾਏ ਤੇ ਤਾਰ ਟੁੱਕੀ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਇਸ ਨੂੰ ਇhtiyਾਤ ਨਾਲ ਲਾਣਾ। ਬਰੀਕ ਜਿਹਾ ਪੈਪ ਹੁੰਦਾ, ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਗੈਸ ਜਿਹੀ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਜੇ ਟੁੱਟ ਜਾਏ ਤਾਂ ਗੈਸ ਨਿਕਲ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਤੇ ਫਿਰ ਸਾਡਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਥਰਮੋਸਟੇਟ। ਇਸ ਦੀ ਫਿਟਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਆਪਣੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਬੈਠ ਗਈ ਆ, ਤੇ ਹੁਣ ਅਸੀਂ ਜਿਹੜੇ ਨੇ 2 ਪੇਚ ਲਾ ਦਿੰਦੇ ਹਾਂ। ਤਿੰਨ ਪੇਚ ਇਸ ਨੂੰ ਲੱਗੇ ਹਨ। ਇਸ ਦਾ ਬਟਨ ਸਪੀਡ ਵਾਲਾ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਸ ਨੂੰ ਪਲੱਗ ਲਾ ਕੇ ਚੈੱਕ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਬਿਜਲੀ ਦੇਣ ਲੱਗਿਆ ਸੀ ਇਸ ਨੂੰ, ਬਿਜਲੀ ਸਾਡੀ ਲੱਗ ਗਈ ਹੈ, ਲਾਈਟ ਆਨ ਹੋ ਗਈ ਆ, ਮੋਟਰ ਸਾਡੀ ਚੱਲ ਗਈ ਆ, ਆਵਾਜ਼ ਆ ਰਹੀ ਆ ਮੋਟਰ ਦਾ ਵੀ, ਪੈਪ ਸਾਡਾ ਗਰਮ ਹੋ ਰਿਹਾ। ਗੈਸ ਵਗੈਰਾ ਠੀਕ ਸੀ। मोटर है। आज तो ऊपर वाला खाना पहले वो ठंडा होंदा, फिर शुरू हो तो ऊपर वाली साइड जो ठंडी करना शुरू हो गई है, तो आस्ता आस्ता जो थल्ले करे दी फिर थल्ले वाला खाना जो भी हो जाएगा ठंडा साडा। ਇਹਨੂੰ ਸਿਰਫ ਮਸਲਾ ਜਿਹੜਾ ਥਰਮੋਸਟੇਟ ਦੀ ਆ, ਥਰਮੋਸਟੇਟ ਅਸੀਂ ਹੁਣ ਇਸਦੀ ਚੇਂਜ ਕਰ ਦਿੱਤੀ ਆ। ਜਿਹੜੀ ਬਾਹਰ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਕੰਪਰੈਸਰ ਤਾਰ ਉਹ 4 ਨੰਬਰ ਤੇ ਲੱਗੇ ਦੀ, ਜਿਹੜੀ ਮੇਨ ਆ ਰਹੀ ਆ ਉਹ 6 ਨੰਬਰ ਤੇ ਲੱਗੇ ਦੀ, ਜਿਹੜਾ 3 ਨੰਬਰ ਆ ਨਾ ਉਹ ਬਲਬ ਤੇ ਅਸੀਂ ਲਾਈ ਆ, ਨੰਬਰ ਲਿਖੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਥਰਮੋਸਟੇਟ ਤੇ। सही है जी, अल्लाह सुनने वाले। अस्सलाम वालेकुम।
दोस्तों वीडियो जड़ियाँ लाइक ते सबसक्राइब ते शेयर कर देनी, बड़ी मेहरबानी। खुदा हाफिज़।